के तू करेल छन ले ले छ ज्यादा हो दादा ले पर आमा करे जुड़ा को आजी रुक रुक चलो मछली उछली तो कुल बनाइए देनी। अब मैं बाहर से हार गई तनी मैं बर्तन उतन मार तनी सरिया बरिया तनी दीदी जी कहनी है कि मैं सरिया बरिया दियो मछली उछली बना दियो खूब बढ़िया से रच के बना दिल बनिया देखबो करी खइबो करी तो आदमी छुट्टी ना। हाँ तो मैं हमर कुर्सी खइले बियन अपना घरे कइले धइले बानी तब न आज ससुर में करतनी है दादा तो के आज सिखावे वाला बाटे कुल हंसे वाला बाटे आज गोतनी एक में बिया तो बतावती है कुल करती है धरती है तो मुंह के अलग हो जाता हमरा के बताई अब करी बाहर देले बानी साला हाय दादा एकरा में तो पानी बाटे वैसे मछली ढाकी ना तो कुछ परियो जाई एगो तो कमाल है भात कुल बना के रख लिए देले बानी टाइम ना तो खिया दे अब एकरा के फेंक कहीं की जरूरत बाई दादा चल खिया बाप रे डॉक्टर कहता कि तेलौ से नहीं खाए के तो होई नहीं खाए और डॉक्टर कहता कि ई कहता रिस अपनी मन से हां रोज रोज साग सब्जी मछली बनावत रिस त खाली नाव खाती के देते से एगो दूगो पीस कि हां डॉक्टर कहता कि हां नहीं खाए के हम नहीं खाए नाव करे खाती के दे देते चल बूढ़ी खा ला ढेर नहीं खाए के ये जानते जाके ढेर नहीं खाए के बाप रे बाप कुछ कहा हो चलो सिखा दी ले जाकर उन्हें खा ले तनी मको हम का जानता नहीं अभी आयु मई जिया बुझाते नहीं कि आयु जाए ना तो फिर काम गड़बड़ा जी जिया जिया वो ने धो देता नहीं केने ले जाके खाई लेके जाते नहीं होने पीछे उन्हें देखो ना करियो सा खाई ले रही दादा समझे में नहीं कि हम ले या का करे और आधा तेल मसाला नहीं के खाए के न त खाली पीसावा खाते न लाही में लागल बानी के केने लेके खाई चाहिए लेके भागे तो भाग दिए जदा मछरिया चलो बनिए गई। अब जाता है दीदी जी से कहे कि दीदी जी मछली भात बना दे बन चली जा खा लीजिए भयो जी से कह दीजिए दीदी जी कहाँ पे रे आए का जी चलते चलते खाए तो दुकान काम पसिया गनी माने का दिन भैया कामे होता अभी को बजे ता जी लंच भइल बारे अब 2 घंटा के बाद काम लागी खाली रहुआ पापू गौरी के साथे नु पिए का देत रहुआ के लग गइल बाटे हमरो का सब बात बुझे तनी ठीक बा पागल हो गले इतना हम ना है खाना मांगते मैं तो पिए के मैंने बात ला दे तू हैं अपना नोट फट तक आगे हम पियो तनी सहिते के भगवान मुंह दे दे चली खाना दे तनी अभी तो कोई खाना नहीं खइले अब मम्मी जी के जाके दवाई ला दे गाय को मुर्गा मछली अभी खाई के रही त माना बाटे रोज रोज चटनी पीस पीस के हम खियावा तनी बताई रहुए जाए तो दवाई उनसे ले ले आई तो देखो ले खाना में खा ली तो खा के तो जाई चली तब खाना में दे तनी रहुआ लागत कि काम पड़े तनी 2 कौड़ी पैसा मांगले भयो जी जी बनी का जाई जाई हम आवतनी जाई चले आवतनी कहनी कि मछली उछली बना के भाग देल बनी हां मछली भात कबे ढाक के रखले बनी कुल सरिया यूरिया देनी आ ये कोनी हम ये सोची कि का बनावत आड़ू का नहीं बनावत आ कहो उ काकाला के दीदी जी कहां बनी ओनी ये कहीं सानी पानी करत हो हम सानी पानी करत हम लागता कि आ हो कनिया आ कनी हो कि उ बुढ़िया हो हम का जानता नहीं जी बुढ़िया के बारे में हां त करत का होई जाके शिकायत गावत है दवाई त खत्म हो गइल जाके शिकायत करत होई आदमी के कि ऐसे कर ले सन वैसे कर ले चार दुआरी बैठला से फुर्सत मिली तब ना तू ही बतावा कने मुर्गा मछली डॉक्टर मना कइल बसन खाए के त कैसे हम दे दी हो मुर्गा मछली हमारा छिया तड़के हमरा के मुर्गा मछली दसन आ तबीयत जब खराब हो तो उती करता बोले लगी हनु तू ही बतावा हैं उती करता 4 गो बात बोल लगी हन कि का करते से ना का नहीं किसन करते उहाँ के जानत न कि हमरा के न इखी संग देत हमरा के लाल चावत तरी संग ई नहीं जानत न कि उहाँ के जान बचावे खातिर नहीं खींच देत जाय सब जैसन बात से कहाते नु बटे हमरा के कहला से चर्बिए न होखेलाटे डॉक्टर
डॉक्टर नु मना कइले बा कोनो हमनी के परहेज करे कइले ना बा तो हमनी के पागल है जाके हमनी के मना कर देते जैसे आ देखा कनिया जाके तन के गेहूं निकाल के दे दीजिए आवा तनी नु तो गेहूं निकाल के आतो कदा अब भैया जी कम जा तनी खाना दे दे हमर तक ठीक बा जा कपड़ो परस करे के बा हो एगो जी में काम बटे लागत पर सब अपन रूम में से निकाल के लेके आवत जा निकाल के ले आवा जाता हम तब निकाल के दो जल्दी हम कर दे तनी परेस चलियो देखे तन के कैसे मछली बनेले बिया कैसे ना जातनी यही जल्दी का के खा ले तनी जाके देखबो ना करी आराम से अब हे ने के आवा ताटे तल हम खा के अरे बाप रे बाप मन छछन तो रहे कि कब हमरा के चोरी के सामान जल्दी तो कभी जाके पहले चूस लेगा कोई का छूटल बाटे बड़ी मजा आता कुछ को अरे बाप रे बाप रे यही जना रोज कहली सब मछली मछली कहीं कहाँ मछली के करे सन ज्यादा हो दादा ले पर हम करे जुड़ा को आजी रुक रुक ये मछरी के मुड़ा ह और रहुआ के डॉक्टर माना कहले बानू जी और शुगर नु भइल बाटे जी तारे का कहले बन जी कनिया कनिया मर जाइम नु तो हरियर का बस परला त केले जके फूक दे हब जाए अच्छा कह ई आदमी दवाई करत करत कतना परेशान भइल बाटे ले जाए बात न को कोनो गतरी बेटन के कमात दवाई में लगात ओखन के गांव फाटल बाटे हैं हाला का करता रुको हम जाना तनी को रोवा चोरा के चिला पर से लेके आइल बनी कहा खेल बढ़िया मछरी थैले रही सकी चोरा के बुढ़िया लेके चली आई ज्यादा हाला का करता कन्या हमर तू तूरा बुझे बुता के बुझी अने ये दुख ह हमने लेवे के डॉक्टर एकदम कहता कि मुर्गा मछली करे के नहीं खेते के करैली के भुजिया देवे के बा भिंडी के भुजिया देवे के बा साग देवे के बा बेगर छवा कले सब्जी हैं आई मुड़ा चूसतानी जी हमन के घीवे में पैसा सुखवा बतानी हैं चली तो घर लेके सब बिल्कुल चली त जले अरे चली पहले पूछियो तो खा ले ये में मुड़ा है ये नहीं खे दादा है ये को खाली मुड़ा वे लौकता आ छोटा की अजी हां दीदी बोली मतलब ठीक कैले न बिना हमरा से पूछे ले तू कर लेता बताओ ना घर के तू ही मतलब बजट बड़े त का भइल का भइले ज्यादा पानी के पवित्र मत बना ठीक बा के हम कुछ कैले ही नहीं की सब हमरा पता बा कि तू का कर देलू रोवा को आदमी बाहर से तेरे के मुड़वा रे मुड़वा एगो बताओ ना हमरा के तो मुड़वा है एगो मुड़वा बा एगो मुड़वा बा एगो मुड़वा बा औरी मुड़वा तो हम ना और मुड़ा खाई हमरा के सोचत नहीं कि हम खाई नहीं हमरा कहत देख लड़की तू बकवास मत कर तू खाली बड़े मुड़ा रोना के नाम बुलावे करनी रवे देख तनी नु बताई ये तो करनी ऐसा और का मुड़ा मुड़ा चिल्लाता सरी आई देख तनी नु दू गौरव सामने नु रवि नु मुड़ा नहीं हां एमे दू के सब मुड़ा का हो गेल रे एगो खाली मुड़ा बचल बाटे दू के का हो गेल हो बताई आखिर ये नु खइले मम्मी जी खाई के रखे ता भैया जी मुड़ाओ में कब होई तू ये खा ले और भाई मुड़ा है ले जाके चोरा के खरियानी में खाई जाता खरियानी में देखी तो हमरे कहत नहीं है मुड़ा ना हां देखा तारा से बिगाड़ हो जाए सोच ली हो बिगाड़ हो जाई सुअर के दवाई नु चलता हैं सुअर के दवाई नु चलता अरे सुअर ना सुगर के कब आ ऊ है कहता नहीं तो वही के दवाई नु चलता तनी के शुगर के दवाई चलता नु अरे माई बा रोला शर्म ना लगल हो आए मैं जुठा दे बिना पूछले कहले खा ले ये तनी बूढ़े के ओकर से बढ़िया नु खिया के मुआ ये द जाए डॉक्टर जन जन कहले बनी ठीक नहीं खेलता। बड़का ये भगवान हम त हाइल काल हो गइल बनी बा के कही ना तो नहीं भरत काज लोग कई के मतलब खाई के जी हमने के घर झगड़ा करते हैं दोनों ए दीदी जिए के मन नहीं करत यहां के का करता लोग बासुन आ गांव में ढोल पीटे लेके पतो ये दवाई नहीं खिसा करावा हां का ये हुई ना हां हम तो कहता दे दे क्यों ना सैने के बिगा जा कराई में बैक अब अरे तो वाला हाँ। केबरा के खाए के देते से रोज करो ये भिंडा ना तू हवा पी के खाई का हवा पी के रहता ओए खाई ना तो इबे मुड़ी पहले हम खा दे तर बाबूजी मुड़ी लिए भिंडी लंडे के खइला से आज जिंदा बानी आ चलत चली। भिंडी आ करैली के देन बाटे नु कि आज जियतन ठीक बाटे किया दस ये मार खातारी नु किया जा खा एगो मूड़ी का खा ले जा खा मुंह बदवा दे बैठ दुबारा लाठी में अरे अब ना ले पेट झड़ लग ना ले आराम दा दा दा
अरे तेरे करती रे निमन करता नहीं बताई ना को के देते सब तने रे अगर आता से ना खाई खा लेबे दोस्त के बार बस जा दो काइना मुहन के जीवन करा के खा लेबे त जो उनकर आत्मा जुड़ा जा बीमारी बुढ़िया नहीं के मुआ के मुई ओ से बढ़िया बनावल बर्दाश्त हो गइल दवाई मत कराई जा सरकारी दवाई करवाई जा ठीक बा